के ना भइल घरे के ना भइल घरे के ना भइल घाटे के एगो के पाके जे दोसरों पर तकले बा गाना बजाना में मैसेज जाएगा चाहिए एगो के पाके जे दोसरों पर तकले बा उहे बैठी के जीवन भर धुरी फसले बा आजकल ऐसा केहू नहीं है अबे आजकल ऐसा केहू नहीं है कि जेकर के मोबाइल ना हो रुआ के मोबाइल नहीं है तब रुआ के दुनिया में नहीं कुछ और रुआ के मोबाइल नहीं है तो रुआ बुझी के एकदम शांति बानी आना तो सांचो के शांति बानी आदरणीय श्री हमके गार्जियन श्री मार्कंडे राय जी आदरणीय की तरफ से सैकड़ों रुपए के आशीर्वाद स्वागत वंदन अभिनंदन यथा योग सम्मान एगो के पाके जे दोसरों पर तकले बा उहे बैठी के जीवन भर फसले बा कईल जे कोशिश हो खुशी के मौका पर आदरणीय ऋषिकेश भैया के सब मित्रगण और हितनाथ जे भी उपस्थित बा सबके दिल से सम्मान भगवान बनौले रखस और मुखिया के लंबा आयु दे से ताकि ये समाज क्षेत्र खातिर एगो मिसाल बने आज हमनी के बेटी के जन्मदिन मनौनी जा बेटी खातिर माई के कृपा बनल रहे सब पे कईल जे कोशिश हो एने ओने ताके कईल जे कोशिश एने ओने ताके ना भइल घरे के ना भइल घरे के ना भइल घाटे के स्वागत का वंदन अभिनंदन सबके प्रणाम केहू के चाह में ई प्यार ना हो केहू के चाह में तबाह करके अपना के केहू के चाह तबाह करके अपना के पूरा ना करब कहू यूट्यूब वाला भैया लोग केहू के चाह में ध्यान से सब रील बनावे वाला बात केहू के चाह में तबाह करके अपना के केहू के चाह में तबाह करके अपना के कबहू न देखबो भाई अपना सपना आजकल के प्यार ना हो लव हो आज हेकरा से कल होकरा से तोहरा से मोबाइल बंद भइल तो मोबाइल में और बिजी हो गई ई लव हो प्यार ना हमन टूलिया ऐसे मिली न कबहू मिली न कबहू तोहरा उसी ना साटे ना भइल
अगर केहू सुंदर एगो हीरोइन आ जाए तो लोग वो आइलो ना अब हमारा जा रउआ सबके जितना कैमरा चलाओ तनी कैमरा चलाओ सुखिलान शुरुआते में वो आइलो ना हमनी के सामने आ गए वहाँ सब निवेदन कर कि 2 मिनट रउआ सब आ जाए हमारा जाके ले बहे और आखिरी बात कहे अशोक जे कैल वासना के कहल हो बिजनेस सॉल्यूशन डायरेक्टर आदरणीय राहुल भैया के तरफ से हजारों रुपए के आशीर्वाद दिल से धन्यवाद और माता रानी की कृपा हमारा भाई को बनल रहे स्वागत शिष्टाचार कहे अशोक जे कैल वासना के कहल हो ओही खातिर गीत निवेदन कर गाना बजाना में बढ़िया मैसेज कहे अशोक जे कैल वासना के कहल हो हमनी के यही कॉलेज के पढ़ल नहीं जा मंटू भैया हमसे सीनियर रहे मनोविज्ञान पढ़नी जा वही में दिमाग में 3 गो गति दिमाग के 3 गो भाग ईगो सुपर ईगो ये सुपर ईगो से काम चला रहा समाज में प्रतिष्ठा बहुत पड़ेला कैसे को करके दिमाग पहुंच जाला ओकरा के हमनी के हिंदी में ओकरा के सुपर ईगो के हमनी के हिंदी में विवेक कहनी जाती विवेकशील प्राणी वही बात अपना गीत के माध्यम से हम कहे के कोशिश करेंगे हमेशा कहे अशोक जे कैल वासना के कहल हो वही खातिर गीत रोई ऐसे कहला ई ना हो के कहीं महाराज जी सोनू संग दिल जे चाहल डबल जानी काटे सबके वहां सतावे सोनू संग दिल जे चाहल डबल जानी काटे ना भइल घरे के प्यार पर शादियस जे चाहल हा बाटे के प्यार पर शादियस जे चाहल हा बाटे के